फूलमती। हो दे, मोर दीदी आगे। ए शो ला तो उहीच जीतही। तोर दीदी ह का बहुत बड़े गायक का रे? तेमा उहीच जीतही कहत हस। हाँ? ये शो ला तो भकानंद ह जीतही। अरे देख लेबे ना रे टूरा, मोर दीदीच जीतही। ते ह मोर दीदी ला अभी गावत नी देखे हस। देखत हंव, देखत हंव, कइसना गाथे तेन ला। त संगवारी हो, आप सब दर्शक मन के हमर शो म बहुत बहुत स्वागत हे, जेकर नाम हे छत्तीसगढ़ी आइडल। तालियां। त शो ला शुरू करे के पहिली हमर तीनों जज से मिलवाना चाहत हंव। त सबसे पहिली डेरी हाथ कोती कोंटा में बइठे हे मशहूर गायक मन्नू मलिक जी, तालियां। ओखर बाद हमर अगला जज हे, जेन हर माई हाथ कोती कोंटा में बइठे हे, ओकर नाम हे हिमेश रेशमा। अबे, अबे, मोर नाम ला ठीक से लेबे। मोर नाम हे हिमेश रेशमिया। ओ हुजूर। माफ करबे हिमेश रेशमिया जी, चमड़ा के जबान हे, फिसल जाथे कभू कभू। अउ हमर तीसरा जज हे, जेखर नाम हवय नेहा कंकड़। तालियां। Thank you, thank you, thank you. जल्दी शुरू करा ना गा तुंहर शो ला, हमू मन ला धान लुए बर जाना हे। उहीच उहीच बात ला दिन भर बतात रहिथा। जानत तो हन तुंहर जज ला कतेक झन हे तेन ला। त संगवारी हो, दर्शक मन ह भी अभी गुस्सा होवत हे लगत हे। त बिना देरी करे चला शो ला शुरू करथन। त संगवारी हो, शो ला शुरू करे से पहिली मैं हा आप मन ला एक ठन बात बताना चाहत हंव कि हमर बजट कम होए के कारण ये जेन जज लेके आए हन, ओमन ह नकली हवय। हमर जेन ये शो के बॉस हवय, ओखर खेत म ए साल धान कम होए रिहिस हे, जेखर कारण कम लागत म ये नकली जज मन ला बलाए हे। अबे चल चल, जल्दी गवैया ल बुलाबे। त ये सब ला तुमन छोड़ा, त तुंहर मन के सामने पहिली कंटेटवा अवैया हे। अबे ओह कंटेटवा नहीं, कंटेस्टेंट होथे। अरे हाव ना गा, कंटेस्टेंट ला बुलात हंव। चल आजा रे भकानंद। त तोर का नाम हे रे दाऊ? अउ ते का काम करथस? मोर नाम हवय भकानंद। अउ मैं हर कुली कबाड़ी काम करथंव। अबे देख तो, देख तो, हमर गांव के टूरा ह आए हवय गाय बर। अरे हव भाई, ए तो मस्त गाथे रे टूरा ह रे। ये का करत हस बे? अरे थोड़ा स्वर धरत रहेंव गा। चल चल, जल्दी अपन गाना शुरू कर। ये गवैया होते त गवातेंव तोला वो, अउ नचैया होतेंव त नचातेंव ना, अउ जाते सगा होतेंव त तोला रे टूरी बिहा लेतेंव ना। अरे वाह बेटा, क्या गाना गाए हस। अरे काबर नइ गाही बाबा, हमर गांव के टूरा जेन हरे। अरे वाह बेटा, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। Thank you sir, thank you. अरे वाह जी, तुम तो बहुत अच्छा गा लेते हो। लगता नहीं कि तुम कबाड़ी वाले हो। हमर गांव के हर कुली कबाड़ी काम करइया मन ह इसनेच गाना गाथे। माइंड ब्लोइंग, आउटस्टैंडिंग, क्या बात है, क्या बात है। Thank you sir, thank you. त बेटा, तैं रायपुर जाए पाबे कि नहीं जाए पाबे, थोरकन देर म बताबो। त भकानंद, तैंहर अभी अपन जगह में चुप्पे चाप जाके बइठ जा। त संगवारी हो, त अभी बेरा हो गे एक ठन छोटे से ब्रेक लेहे के। त चला ब्रेक के बाद मिलथन। हगा, ये शो ह तो ब्रेक फ्री हवय ना? हमन ला ब्रेक फ्री हवय कहिके बलाए रहिस हवय। इसनहा ब्रेक व्रेक लेहा कहिके बतातिस त हमन नइ आए रहितेन। अरे तेहा चिल्लात काबर हस? ये ब्रेक ह तो टीवी देखइया वाला मन बर हरे, हमर बर नो हय। त संगवारी हो, बिना देरी करे हमन ह अपन दूसरा कंटेस्टेंट ला बुलावत हन, जेखर नाम हवय फूलमती। हो दे, मोर दीदी आगे। ए शो ला तो उहीच जीतही। तोर दीदी ह का बहुत बड़े गायक का रे? तेमा उहीच जीतही कहत हस। हाँ? ये शो ला तो भकानंद ह जीतही। अरे देख लेबे ना रे टूरा, मोर दीदीच जीतही। ते ह मोर दीदी ला अभी गावत नइ देखे हस। देखत हंव, देखत हंव, कइसना गाथे तेन ला। अरे वाह, लड़की आई है। तुम्हारा क्या नाम है और तुम कहाँ से आई हो? मोर नाम हवय फूलमती, अउ मैं हर बिलासपुर ले आए हंव। चलो तो फिर तुम अपना गाना गाकर दिखाओ। ये दई, बिच्छी मार दिस हो। कति करा ल मार दिस हो? दिखा। बिच्छी मार दिस हो, बिच्छी चढ़ गे दाई, नइये कोनो फुकैया। तीर म आना वो, तीर म आना गोरी, मैं हंव बने फुकैया। अबे, अबे, तैं कइसे गाय के चालू कर दिए बे? तेहर एती काबर आगे? मेहर तो गाना गात हवं। वो का हे ना सर, मेंह अपन खाली समय म बइगई के काम तको करथंव। अइसे का? त ये फूलमती ह कहिस हे बिच्छी मार दिस कहिके। तेकरे सेती आए हवं गा। ले ना गा, गलती होइस होही त क्षमा करबे। अरे वाह फूलमती, तुम तो बहुत अच्छा गा लेती हो। लगता है तुम रायपुर पहुंच जाओगी। ले फूलमती, जा तेहा अपन जगह में बइठ जा। अब मेंहर बुलात हवं हमर तीसरा कंटेस्टेंट ला। त तोर का नाम हे रे दाऊ? अउ ते का काम करथस? मोर नाम हवय करिया। बहुत बढ़िया। अउ मैं हा अपन गाना ला शुरू करत हंव। गजरा खोपा वाली रे मोर गजरा खोपा वाली। बिंदिया। बिंदिया तोर निंदिया लेगे, दिल लेगे होंठ के लाली, हाय रे। क्या बात है, क्या बात है, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। अरे वाह बेटा, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। त बेटा, तैं रायपुर जाए पाबे कि नहीं जाए पाबे, थोरकन देर म बताबो। गजरा खोपा वाली, वो मोर गजरा खोपा वाली।